भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्तुत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तज्जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलघयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण 49 अध्याय। सूत कहन्ति अनुरागे शौनक आदि ऋषि आगे। सूत उवाच ते महीपति परीक्षित चिंता निमग्न दुःखचित्त एकान्ते बसी विचारई निंदित कर्म कली मोहि अर्जित कर्म भास होई गुरु जेसने शिक्षा देई अन्याय प्राणी व्यवहारे कुकर्म कलिए संसारे निर्दोष ब्राह्मण गले सर्प लंभाई धनु हुळे निश्चल जोगे तार धान न जानी हेली हत ज्ञान देव हेलन कर्म करी निकटे संकट लभिले ए पाप विनाशन हेतु बेगे विधाता मते चितु ए कर्म पूर्ण मुझे मते केबे न कल्पई चिते ब्राह्मण क्रोध दावानल ए मोर राज्य धन बल आत्मार संगे दहु मते ए कर्म न करे जे मते गोदीच देवं कहिसने दुर्बुद्धि न स्फुरु मने ए मन्ते विचारु विषादे वृत्तान्त शुभे जनपदे उरग ब्राह्मण गले राजा जेतेला धनु हुळे तार बालक साप देला दक्ष पदंशिव बोइला सप्तम दिने कोपानले ताहाकु दंशिव से बळे एमंत जन मुखु शुणी मने सानंद नृपमणि बोलोई बेगे मते खाऊ ए मोर कूले ताप नहु जेणु विषया त्याग हेतु तेणु चिंतई आत्मा मृत्यु जेमंते इह परलोक मरण न पड़ई दुखे एमंते निश्चय विचारी राज संपद परिहरी चिंतिला कृष्ण पाद पृष्ठ सेवन बिना नाही श्रेष्ठ कृष्णर पाद पद्म जले प्रवेश जाई गंगा कूले श्रीकृष्ण चरण तुलसी पाद उदकर जेमिसी अति पवित्र बहे बारी उभय लोक पाप हरि प्राणीर प्राण त्याग काले केबान बसे तार कूले पांडव वंशे कीर्ति कर सकल राजा मध्य वर से सुर नदी तीरे जाई चिते गोविंद पद ध्याई विषय संग दूर करी अन्न उदक परिहरी मुनिंग व्रते से निश्चले मन निवेशी गंगा जले से कथा शुणी मुनि जने जे अबाधिले गिरी बने निज निवास उपेक्षिले हस्तिना नगरे मिलिले जे अबाधिले जेउ देशे राजा को देखी बार आसे संगत घेनी शिष्यगण अपरे अशेष ब्राह्मण तांक महिमा कवा कहे तीर्थ पवित्र तांक देहे अत्रि वशिष्ठ आदि मुनि चावन भृगु व्यास घेनी अंगिरा पराशर गाधी सुत तथ्य जे प्रसिद्धि गौतम भरद्वाज मुनि मैत्रेय विश्वामित्र घेनी
अरिष्ट नेमि अष्टिसेण इंद्र प्रमोद शरद्वन नारद मुनि आदि करी सर्वे मिलिले राजपुरी देवर्षि राजर्षि महर्षि अपरे जेतेक ब्रह्मर्षि सकल ऋषि एक मिलिले जाह्नवीर कूले ताहांकु देखि परीक्षित कपोले देई बेनी हस्त बंधिल मुनि गण पादे आनंदे अश्रु गदे गदे सुखे बसिले मुनि गणे पुणी राजा परणामे कर अंजलि शिरे देई बोलोई कृतकृत्य होई परीक्षित उवाच राजांक मध्ये मो जीवन निश्चय जानिली धन्य धन्य मोहर प्राण त्याग काले महांत जने विजय कले ब्राह्मण पाद जहि धोई से स्थाने निज शिर देई क्षत्रिय स्वभाव एमंत आगम निगम हुकत ते लंगे दुष्टपणे दूषित होई तत्क्षणे से विप्रेयासी मोर पासे बसंती मनर हरसे ताहार भाग्य कि कहिबा जहा न पांति सुर देवा अपराध कली विप्रकूले देख मोहर अंत काले सर्व विषय संग तेजी कृष्ण चरणे चित्त मजी तुम्भे अशेष ब्रह्म ऋषि मिलिल मोर पासे आसी ब्राह्मण साप कोपानल ए मोर विमुक्तिर मूल जे कर्म कले ए संसारे प्राणी तरंती माया घरे तुम्भर अनुग्रह सेवी प्रसन्न होई गंगा देवी कृष्ण चरणे प्रीति हेउ कह कतक्ष कबा खाऊ तेणे संशय नाही मोर सकले कृष्ण कथा कर कृष्ण विषय हेउ मति तार सेवक संग गति मोहर कर्म फल लई जन्म लभिबी जहि तहि मुतहि कृष्ण दास पणे सेविबी उभय चरणे शरणागत बोली मोहि हे विप्रे भाव दया बहि सकल जीवे मित्र भाव जेमंते होइब संभव एमंते मते दिय बर तुम्भ चरणे नमस्कार हेमंत मुनि की जनाई कृष्ण चरणे मन दे जान भितरे कुश सज्जा शयन अर्थे कले राजा पूर्व दिग को शिर करी उत्तर मुखे दंडधारी गंगा दक्षिण कूले सोई करुण्य जले दृष्टि दे जे जन्मे जय सुत तार दासीरे देई राज्यभार अशेष ऋषि गण मध्ये मन निवेशी कृष्ण पादे आकाशे थाई देवगणे आनंदे पुष्प बरसणे दुनु विवाद्य नाद तुले साधु सबदे स्तुति कले जे मुनि गणे गंगा जूरे थिले जे परीक्षित मेरे गगने शुणी साधु वाणी आनंद मने सर्वमुनि साधु शबद उच्च स्वरे दिश पुरिला गंगा तीरे प्रजाए अनुग्रह मुखे कहती एक कुआर के ए साधु राजा विचक्षण अकाले लभिब मरण देख यार भाग्य बळे यार आस्थाने सर्वराजा शिर नुआई कले पूजा से राजा काले हरि भावे पशिब जन्मर स्वाभावे ए नरपति जेते दिन प्राण छाड़िब कृष्ण ध्यान सुखे लभिब विष्णुलोक ते स्थान विमोह विशोक आम्भे सकाले एहि स्थान पञ्चिबा गंगा जन पाने ए भागवतर उत्तम निश्चय लभिब प्रेम धाम एमंते प्रजा मुख शुणी अमृत सम साधु बाणी राजा मणिला सत्य प्राह छाड़िला सकल संशय
କୃଷ୍ଣ ଚରଣ ସେବା ଫଳେ ଅଶେଷ ପ୍ରାଣୀ ମହି ତଳେ। ପୂର୍ବେ ଲଭିଲେ ହରିବାଦ ସେ ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କରେ ଦୁର୍ଲଭ। ଦେଖ ମୋହର ଭାଗ୍ୟ ବସୁ ସର୍ବେ ମିଳିଲେ ସର୍ବଦେଶୁ। ବେଦେ ଯେ ମନ୍ତେ ଦେହ ବନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗେ ବିଭୂତଙ୍କ ସଙ୍ଗତେ। ବସି କହନ୍ତି ନାନା ଧର୍ମ ଯେ ବନେ ଯେ ବା ନିଜ କର୍ମ। ଇହ ପରଲୋକ ପ୍ରାଣୀ ଲଭନ୍ତି ସୁଖ ଦୁଃଖ। ପ୍ରାଣୀ ଲଭନ୍ତି ସୁଖ ସୁଖେ ତେମନ୍ତେ ଅନୁଗ୍ରହ ଚିତେ। ତୁମ୍ଭେ ଆଗତ ପରହିତେ ଏ ବିନେ ନାହିଁ କାର୍ଯ୍ୟ ଆର। ଏ ଦେହ ସ୍ୱଭାବ ତୁମ୍ଭର ତୁମ୍ଭକୁ ପଚାରହି ମୁହିଁ। ମରଣେ ଅନ୍ତ ଚଳେ ଥାଇ ଏବେ କି କୃତ୍ୟ ଅଛି ମୋର। ମତେ କହ ସକଳେ ସୁଧ ଚିତେ ଏ ଘର ସଂସାର ସାଗରେ। ମରଣୁ କି ବା କରି ତରେ ଏମନ୍ତ ପୁଛୁ ରାଜ ଋଷି। ସୁଖ ମିଳିଲେ ବେଗେ ଆସି ମହି ବ୍ରହ୍ମଣ ଇଚ୍ଛା ସୁଖେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାମ ଗାଇ ମୁଖେ ରଖି ନ ପାରି ଯାର ଅଙ୍ଗ। କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ନାନା ରଙ୍ଗ ନିରତେ ନିଜ ଲୋଭେ ଦୋଷ। ସ୍ୱଭାବେ ଅବଧୂତ ବେଶ ଚେଷ୍ଟିତ ବାଳକ ସମୂହେ। କିବା ଉପମା ଦେବା ଦେହେ ସ୍ୱଭାବେ ଷୋଡ଼ଶ ଆବଦ ସୁନ୍ଦର ସୁକୁମାର ପାଦ। କର ଯୁଗଳ ବାହୁ ଅଂଶ ଉନ୍ନତ ସୁନ୍ଦର ସୁନାସ। ନିବିଡ଼ ବେଣୀ ଉରୁ ସାଜେ ସୁନ୍ଦର କପୋଳ ବିରାଜେ। ଆୟତ ଚକ୍ଷୁ ଚାରୁ କର୍ଣ୍ଣ ସୁଗ୍ରୀବ ସୁନ୍ଦର ଆନନ। ମାଂସେ ନିଗୂଢ଼ ଚକ୍ଷୁ ନାଜେ ତୁଙ୍ଗ ବକ୍ଷ ସ୍ଥଳ ବିରାଜେ। ତ୍ରିବଳି କୁକ୍ଷି ମନୋହର ଆବର୍ତ୍ତ ନାଭି ସୁଗଭୀର। ବିକର୍ଣ୍ଣ କେଶ ଦିଗମ୍ବର ବିଭୂତି ଭୂଷଣ ଶରୀର। ପ୍ରଳମ୍ବ ଭୁଜ ଜାନୁ ଯାଏ ଦିଶେ ଅମର ବର ପ୍ରାୟ। ଶରୀର ବର୍ଣ୍ଣ ରୁଚି ଶ୍ୟାମ ରୂପେ ତୁଳିତ ନୋହେ କାମ। କିୟ ପାଦେ ବା ପଟାନ୍ତର କାମିନୀ ଜନ ମନୋହର। ଏମନ୍ତ ରୂପ ତାର ଦେଖି ମୁନିଏ ଆସନ ଉପେକ୍ଷି। ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କର ଲକ୍ଷଣ ସେ ଯୋଗୀ କୃଷ୍ଣ ପରାୟଣ। ଶୁକ ଆଗମ ଦେଖି ରାଜା ତକ୍ଷଣେ ଆଣି ଅର୍ଘ୍ୟ ପୂଜା। ବିନୟ ଭାବେ ଦଣ୍ଡ ଧାରି ଚରଣେ ନମସ୍କାର କରି। ସ୍ତ୍ରୀ ବାଳକ ଯେତେ ଥିଲେ ତା ଦେଖି ବଏ ବାହୁଡ଼ିଲେ। ରାଜା ପୂଜିଲା ମନ ତୋଷ ଶୁକ ବସିଲେ ରାଜା ପାଶେ। ବେଷ୍ଟିତ ଋଷି ଗଣ ମଧ୍ୟେ ସେ ଶୁକ ବସିଲେ ଆନନ୍ଦେ। ଶଶାଙ୍କ ଜନେ ତାରା ମେଳେ ବିରାଜେ ଗଗନ ମଣ୍ଡଳେ। ପ୍ରଶାନ୍ତ ଚିତ୍ତ ମୁନିବର ଅଖଣ୍ଡ ଧାରଣା ଯାହାର। ସେ ମୁନି ପାଦେ ନମସ୍କାର କରି ଯୋଡ଼ିଲା ବେଣୀ କର। ନିର୍ମଳ ବାକ୍ୟ ସୁଧାଧାର ମୁନି କି ଚାହିଁ ନୃପବର। ପୁଛଇ ବେଣୀ କର ଯୋଡ଼ି ଚରଣେ ପୁଣ ପୁଣ ପଡ଼ି। ରାଜା ଉବାଚ ଆଜ ମୋହର ଜନ୍ମ ଧନ୍ୟ କ୍ଷତ୍ରିୟ ବଂଶେ ବିଦ୍ୟମାନ। ତୁମ୍ଭେ ଅତିଥି ରୂପେ ଆସି ନିର୍ମଳ ଚିତ୍ତେ ବ୍ରହ୍ମ ଋଷି। ଦେଖି ମୋ ଆତ୍ମା କୃତକୃତ୍ୟ ଦେହକୁ କଲି ତୀର୍ଥଭୂତ। ଯାହାର ସ୍ମରଣ ବିଶ୍ୱାସ ପବିତ୍ର କରେ ଗୃହୀ ବାସ। ତାହାର ଦରଶନ ମାତ୍ରେ ପୂରିତ ନ ରହି ଗାତ୍ରେ। ସ୍ପରଶ ପାଦ ଜଳ ଯହିଁ ସକଳ ତୀର୍ଥ ଫଳ ତହିଁ। ଆଜ ଜୀବନ ମୋର ଧନ୍ୟ ଦେଖିଲି ତୁମ୍ଭର ବଦନ। ଯେତେ ଦୁରିତ ଦେହେ ଥିଲା ତୁମ୍ଭ ସାନିଧ୍ୟେ ଦୂର ଗଲା। ବିଷ୍ଣୁର ତେଜ ମହାଘରେ ସେମନ୍ତେ ନଶନ୍ତି ଅସୁରେ। ଆଜ ଜାଣିଲି ମତେ ହରି ପାଣ୍ଡବ ସ୍ନେହେ ପ୍ରୀତି କରି। ବାନ୍ଧବ ପ୍ରିୟ ବ୍ରହ୍ମ ରାଶି ଯେହ୍ନେ ପାଣ୍ଡବ ଗୃହେ ଆସି। ତାହାଙ୍କ ଗୋତ୍ର ଯେଣୁ ମୋହି ତେଣୁ ସଦୟ ମୋର ହୋଇ। କୃଷ୍ଣର ଦୟା ଯେଣୁ ହୋଇ ତୁମ୍ଭ ଦର୍ଶନ ଯୋଗେ ମୁହିଁ।
ଅବ୍ୟକ୍ତ ଗତି ଯେ ତୁମ୍ଭର କେତାହା କରିବ ଗୋଚର। ପୁଣି ମରଣେ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗ ତରିଲେ ଭବ ତରଙ୍ଗ। ଯୋଗୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତୁମ୍ଭେ ଗୁରୁ ଯେହ୍ନେ ଅଚଳ ମହାମେରୁ। ଦେଖ ଜୀବନ ଯିବା କାଳେ କିବା ସାଧିବି ମହି ତଳେ। କିବା ଶୁଣିବି କର୍ଣ୍ଣ ପଥେ ସ୍ମରଣ କି କରିବି ଚିତ୍ତେ। କିବା ବଚନ ଉଚ୍ଚାରଣେ ଭଜିବି କାହାର ଚରଣେ। ତୁମ୍ଭେ ଯେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଦ୍ୱାରେ ଦଣ୍ଡେ ନ ରହ ମନ ସ୍ଥିରେ। ଗୋଦାହ ମାତ୍ରେ ତୁମ୍ଭ ଗତି ଏଣୁ ମୋହର ମନେ ଭ୍ରାନ୍ତି। କହନ୍ତି ସୂତ ଶୁଦ୍ଧ ମନେ ଶୂଳ ସକଳ ମୁନି ଜନେ। ସୂତ ଉବାଚ ଏମନ୍ତ ପରୀକ୍ଷିତ ବାଣୀ। ଆନନ୍ଦେ ଶୁକ ମୁନି ଶୁଣି ହରଷେ ମୁଦ୍ରିତ ଲୋଚନ। ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତିଲେ ଭଗବାନ ସେ ମୁନି ଚରଣ କମଳେ। ସୁଜନେ ଚିନ୍ତ ଧ୍ୟାନ ବଳେ। ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ବର୍ଣ୍ଣୟେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାଂ ପ୍ରଥମସ୍କନ୍ଧେ ଶୁକାଗମनं ନାମ ଏକନବିଂଶୋऽଧ୍ୟାୟः।